बहनी के गाड़ी में जेसीपी के लंड पेलो वाह का कहतारू दोनों है जनाब के तबाह करे दाब के। ए भौजी हम तार से कहल चाहते भौजिया के लंड काट के गाँव में होला मजा आ जाए हाल बा भाई। तो आज हम फिर से बात कैले बानी भोजपुरी गाना के। तो भाई लोग कसम से कहनी आज के वीडियो बहुते गाना फाड़ बनल बा। तो ऐसे कहते नहीं भाई लोग वीडियो जैसे के लास्ट तक हमला तबे वीडियो मजा आई। तब वीडियो बना के बस एक ही मकसद बा आप सभी को दिल से हंसाने के लिए ना किसी को ठेस देने के लिए। तो वीडियो देखम जा देखला के बाद में भूल जाम जा। तब बिना कोनो लाना लहसुन के नु आज के बच्चों दे स्टार्ट। भौजी तू का चाहता रहो कि तहां पटा कोनो पेल दो मतलब कैसे भौजी दिखाए कहतिया कि दोनों है जनाब के। ए भौजी हम ताजे कहल चाहता नहीं कि तहार बता बहुत अच्छा बा कि दाब के तबाह करता कितना का बता नू मुँह में लगे दूधे पिए लगेला। ये बात सही बा कि ना ना गलत बात भाई। भौजी एगो बात कही हम ऐसा लगता नू कि तहार भाता देख लो बहन चोद देख रहे भाई लोग कौवा मादर चोद हक दिया भंसरी वाला देखो अभी यहाँ ऊपर था और ऊपर से हक दिया बहन चोद। देखो पोछ रहा हूँ बहन चोद कौवा हक दिया ना अब इसको पोछ रहा हूँ क्या करूँ पोछना पड़ता है बहन चोद। कितना अच्छा ब्लॉग बना रहा था देखो पोछ दिया अभी फाइनली। सहिया के लागल बा सखी जो बनवा से ठोक देना है। तारा बहनी के झाट में आग लगा के शमशान बनाओ वाह का कहतारू कि सखी रे जो बनवा से लागल बा ठोकर ना। सुन तारा भाई लोग भौजी का नाम बनू कि भैया के रात के भौजी के जबन से ठोकर लाल बा। ए तार बहन चो तो भौजी लार चटाबू सहिया के लागल बा सखी जो बनवा से ठोक देना। तारा झाट से नहीं के लागल तार बहन चोदो जो बनवा से लागल बा सैया के ठोकर ना। अब तो नहीं बताओ भाई लोग जोबन से भैया का ठोकर कैसे लाग सकता। जोबन तो बहुत मुलायम रहेला ओके पियल जाला ओके दाबल जाला तब मजा आवेला। माने ये भौजी का नाम बनू कि भौजी के जोबने से ठोकर लागल बा। ए तार बन चो भौजी काहे इतना बदनाम करता रहो आए ना तू बोला ना काहे इतना बदनाम करते भैया के कोई तो सरवानू कि भैया के दमे नहीं के कि भौजी के जोबन से ठोकर लाग जाता भाग तोर बहन चो। खाली पैसा डाले हमरा चोली में कहाँ डाले भौजी ना तो हमें खोल के बताओ कि तहारा चोली में नू मतलब नेपाली पैसा कहाँ डालता तनी खोल के बताओ तब सार के नू हम बड़ा के पेलम आलान पुग हगाम आगान पुग भगी। नेपाली पैसा डाले हमरा चोली में ओकरा बहनी के झाट में आग लगा के पैसा निकालो वाह। सुन तारा भाई लोग भौजी कहतिया कि ये सकी नेपाली पैसा डाले छावरा चोली में। ए भौजी तो सुख मनावा नू खाली चोली में डालता अगर भैया के जगह हम रहते नू तो कसम से कहता चोली में ना गाड़ी में डाल के आ मुँह पर